ए मोतीलाल आज 26 जनवरी हो झंडा फहरावे गइल ह। हम मर्दवा गई रहनी है, नेताजी अइनी है, झंडा के डोरी जैसे घींचनी है वैसे ऊपर से फूल बरसे लगल हो। फूल बरसला ऊपर से कैसे फूल बरसी हो? ते कहियो झंडा फहरावे गइल बड़े? तब का गइल नहीं खी मिठाई मिलेला, राष्ट्र गीत होला। हरिया लचकेला बहनी झूमेला बिहरी। ए जयराम रुको होके बोलाव तानी, ओकरा से पूछवाव तानी कि झंडा फहरेला तो फूल बरसेला कि ना। ठीक बा बोलाओ, अबे पूछाई। बहनी झूमेला बिहरी। ए भाई नैबा हो, का हो भाई का कहता रहा? ई बताव झंडा फहरेला तो फूल बरसेला कि ना। हाँ भाई झंडा फहरेला तो फूल तो गिरेला। रुको रुको, झंडा फहरेला मिठाई मिलेला, राष्ट्र गीत होला नु। हाँ भाई हाँ झंडा फहरेला तो मिठाइयों मिलेला, राष्ट्र गीतो हो। कहा लड़ता लो का भाई? ई कहतला झंडा फहरेला तो ऊपर से फूल बरसेला। कि कहत रहल झंडा फहरेला तो मिठाई मिलेला। मिठाई ला ले मिठाई। ए भाई इनके बोलाओ, बहुत महंगा पड़ गइल हो। अपन झगड़ा अपने से फरिया लगे थे, केहू के बोलावे के ना था।